जय भगवान सेवालाल बापू, जय धर्मगुरु रामराव बापू। तमाम से भारत देशेरे गोर भाईन, आज आपणे सारी देशेम घणो मोटो एक संकट आवगो छो कि धर्मगुरु रामराव बापू कोजागिरी पौर्णिमान निदान हेगो, जगभर सारी देशेन मालम हेगो। ओनेरो जे काही कार्य छ, ई कार्य संतेर कार्य, जसो समाजेमाई आपण जे मानवेन उपमा दाचा, ऊ उपमा दे संतेर काही गरज छेई चा। संत ई अमर रच, संतेर महिमा वेगळीच छ। सारी देशेन मालम छ आपणेन संत ई चीज काई छ। साधु संतेरो देश छ, तो आज भारत देशेमाई आपण से सन्मानेती छा। वसोज आज एक बंजारा समाजेमाई 12 कोटीरो गुरु, धर्मगुरु रामराव बापू आयवाळे कोजागिरी पौर्णिमान देहांत हेगो छ। ओनेरो जे काही कार्य र, वो कार्य यशस्वी हेगो, सारी वात से पार पडगे। अन आपण जे काही 3 दन, 5 दन, तेरवी जे काही रच, ई संतेर काही कार्य रेयनी। पण આપણો जे ई समाज छ, जना एक समाजेमाईती जना मनक्या एक जीवन आत्मा भगवाने कन चले जावच, जना आपणे समाजेमाई एक असो एक परंपरा छ, एकमेकेन जना मालम हे जावच, जना आंगेरे जेरे घर दुःख छ, वोर घर आपण आवश्यक भेट दाचा। वो तरीकाती तम आता हमारे पोरागडेम आज हम देखरेचा 30 तारीखेती जसो एकांदी यात्रासो स्वरूप आरो तो, पण उसे हम नष्ट करनाके, ताकि से हमारो वाशिम जिल्लारो कलेक्टर साहेब, एसीपी साहेबेर आदेश र, सरकारेर आदेशेर पालन करताणी हमाती जतरा प्रयत्न रच, अतरा हम कोशिश कीदे। बापून आज 7 दन हेगे, 7 दन हेगे छ। अब आयवाळे सवारे 11 तारीखेन ओरे समाजेरे रीतीनुसार तेरवी करन कच, पण हम तेरवी काही करेवाळा छेचा। साधु संतेरो तेरवी ई चीज हेनी। अन हम काही घरगुती जे काही हम कार्य कररेचा, वो स्वरूपेती करेवाळा छ। तमाम मार गोर भाईन, तम जे काही तमारे पद्धतीती जेर जेर तांडेमाई बापूर नामेती जे काही अन्नदान कररेचो, ईज सेती मोटो हमनीन अभिमान छ समाजेन। तम हर तांडेमाई बापूर नामेरो जे काही अभिमानेती तम गर्वेती जे काही कररेचो, जसो मर्यामारो सेवा भायार कररेचो, ओज तरीकाती आज तम रामराव बापूर बी कररेचो। रामराव बापू बी सेवादास महाराजेरे पाऊले पाऊल मिलता आपताणी समाजेन जागृत कीदो छ, समाजेन मालम छ। हमारे काळेम सेवालाल महाराजेन तो काही देखे कोनी, पण आजेर पिढीमाई रामराव भगवान ई सेवालालज अवतार छ करन ई यात्रा दन्याधारी छ, ई हमेन मान्य छ। हनुज धाईच्या, हनुज भावरेच्या, भगवान तमनेन अमर रकाडिय। अन सवारे आयवाळे 11 तारीखेन पोरा देवीन कोई आयर छेचा, जेर जेर तांडेमाई बापून तमने तमारा आवडा आपुलकी छ, तमारा आवडा भावना छ, तमारा धर्मगुरु जर आवडा विश्वास जर छ, तो तम हर तांडेमाई भोग लगा दो, अन तम प्रसाद करन सेवन करलो। ई मा सारी भारत देशेर गोर भाईन कूचू, पोरा देवीन कोई आयर छेचा, हम भी काही तेरवी मेरवी काही करेवाळा छेचा। आज देशेम आवडा बला एक संकट आन परो छ, 7-8 महिना हेन आगे, ई जे कोरोना जे वायरस महामारी, ई नष्ट हे सारू कररेचा, हम भी भगवानेन आराधना कररेचा, हम भी भगवानेन प्रार्थना कररेचा, भगवान ई जे दुःख छ, ई दुःख सार तार पगेट रकाड, अन हमार मानव जीवनेन आचो एक सुख द, ई आवडा प्रार्थना करूचू। आपण से गोर भाईन हात जोडन विनंती छ, आयवाळे 11 तारीखेन आपणे आपणे तांडेमाईस बापून तम बापूर जे काही अन्न सेवन करतो तो बापू मिष्टान्न, जसो आबा आज बापू छे की आपणे माईती पौर्णिमा कोच, पौर्णिमान जे काही आपण भोग लगावाचा, कोजागिरी पौर्णिमान, ओरोज भोग बापून दो आणि ओर नामेती तम जे काही तम करेचा अन्नदान, तम शिरा भात डाळ करो, जेर जेर येता शक्ती जेर जेर तांडेमच करो। ई मा तम से गोर भाईन हात जोडून विनंती करूचू, प्रशासकीय मान्य मानीची आहे, ई आदेशेर हम पालन करताणी मा भारत देशेरे गोर भाईन नम्रपणाती करूचू। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव। तो दाड़ीमार न्यूज देखरेचो, देखताणी मन सपोर्ट कररे जेर सारू हर एक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।